राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये सध्या खळबळ माजली आहे। आरोग्य विभागात सध्या भीतीचं वातावरण आहे आणि लहान मुलांचे आईबाप छाती बडवून घेत आहेत। कारण सुद्धा तसंच गंभीर आहे। खोकल्यासाठीचं औषध म्हणून कफ सिरप घेतलं आणि राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये तब्बल 11 मुलांचा मृत्यू झालाय। या सगळ्या प्रकाराची केंद्रीय आरोग्य खात्याने सुद्धा गंभीर दखल घेतली आहे। 2 डॉक्टरांचं निलंबन करण्यात आलंय। कारवाई करण्याचे संकेत, कंपनीवर कारवाई करण्याचे संकेत दिलेले आहेत। नेमकं राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये काय घडलं आपण पाहूया। कफ सिरपमुळे चिमुकल्यांचा मृत्यू। एक आई लेकराच्या मृत्यूनंतर धाय मोकलून रडतीये। तिनं कधी स्वप्नातही पाहिलं नसेल की जे औषध ती आपल्या लेकराला देतेय तेच औषध त्याचा जीव घेईल। खोकला लवकर बरा व्हावा म्हणून आम्ही कफ सिरप घेतो आणि आपल्या लेकरा बाळांनाही देतो, पण ते सुरक्षित आहे का असा प्रश्न आता पडतोय। राजस्थानमध्येही त्या 2 चिमुकल्यांना कफ सिरप दिलं होतं, मात्र त्यांचा खोकला राहण्याऐवजी त्या निष्पाप जीवांचा मृत्यू झालाय। त्या चिमुकल्यांच्या कुटुंबियांनी डॉक्टरांकडे याची तक्रार केली तेव्हा डॉक्टरांनी स्वतः ते कफ सिरप घेतलं। त्यानंतर ते डॉक्टरही बेशुद्ध झाले। डेक्स्ट्रोमॅथॉर्फन या नावाचं कफ सिरप घेतल्यानं आतापर्यंत 11 चिमुकल्यांच्या मृत्यूची नोंद झाली आहे। त्यात मध्य प्रदेशात 9 मुलांचा जीव गेलाय, तर राजस्थानमध्ये 2 मुलांचा मृत्यू झालाय, तर 11 मुलं आजारी आहेत। महत्वाची बाब म्हणजे या सर्व चिमुकल्यांचा मृत्यू किडनी फेल झाल्यानं झालाय। परासियाचे एसडीएम शुभम यादव यांनी याबाबत नेमकं काय म्हटलंय पाहूया। कल की जो हमारी एक बच्ची की डेथ हुई है उसको मिला के अभी तक हमारी टोटल 9 डेथ्स हो चुकी हैं और प्रिकॉशनरी रूप से हम कार्रवाई ये कर रहे हैं कि हमारे पास 1420 बच्चों की लाइन लिस्ट है जो वायरल खांसी जुकाम जिसमें वो ग्रसित रहे हैं अभी तक। इसमें हमने प्रोटोकॉल ये बनाया है कि 2 दिन से ऊपर जैसे कोई बच्चा बीमार रहता है उससे हम सीधे सिविल अस्पताल लेकर आते हैं, वहाँ 6 घंटे की मॉनिटरिंग में रखते हैं। वहाँ से अगर केस बिगड़ने की गुंजाइश होती है तो जिला अस्पताल भेजते हैं, ठीक हो जाता बच्चा तो घर भेजते हैं और आशा को बोलते हैं कि हफ्ते में एटलीस्ट 2 बार जाकर उनका फॉलोअप लेते रहें। इसके अलावा हमने पानी की जांच, मच्छर की जांच, ये सब विभिन्न जो टीमें आई थी उनसे करवा ली है, वो सब रिपोर्ट्स नॉर्मल आई हैं। एक सैंपल हमारा नेशनल इंस्टीट्यूट ऑफ वायरोलॉजी गया था तो वो भी नॉर्मल आया, उसमें भी ऐसा कुछ कॉज निकल कर नहीं आ पाया है। अभी कुछ पानी के सैंपल CSIR की जो नीरी इंस्टीट्यूट है जो पानी की जांच करती है वहाँ गया हुआ है, तो उसकी रिपोर्ट अवेटेड है। जो कोल्ड ड्रिफ्ट और जो 9 बच्चों की डेथ हुई उनमें से 6 बच्चों से बात हुई थी, जिनमें से 5 बच्चों पर कोल्ड ड्रिफ्ट की हिस्ट्री और एक पर नेस्ट्रो की हिस्ट्री निकली है, तो उसके हमने सैंपल्स भेज दिए हैं, उसकी भी जाँच अवेटेड है। तो जैसे ही उसमें कुछ निकल के आता है उसमें हम कार्रवाई कर पाएंगे। अभी हमने प्राइवेट डॉक्टरों को एहतियात बरतने के लिए कह दिया है कि यदि मान लीजिए आपके पास कोई भी बच्चा आता है जिसको वायरल है तो आप कृपया उसे अटेंड न करें, उसे सिविल अस्पताल भेजें, उसे सिस्टम को हैंडल करने दें। आम्ही गावातील आरोग्य केंद्रातल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच मुलांना कफ सिरप दिलं। कफ सिरपमुळेच आमच्या लेकरांचा जीव गेला असा दावा मृत मुलाची आई आणि नातेवाईक करतायत। खांसी जुकाम की शिकायत थी और मैं डिस्पेंसरी पे से खांसी की सिरप लेके आई थी, ये वाली। और जैसे कहा जा रहा है कि सीसी से कोई मौत नहीं हुई है। नहीं, अगर सीसी से नहीं होती तो ये तीनों बच्चों को क्यों होती एक साथ, और भी साथ में है जो और लेके आए उनके साथ क्यों हुई ये सब? कि कौन था वहाँ, किसने दवाई दी थी? ये वैशाली थी एक। यही आपके जो हाथ में यही सिरप थी? हाँ, यही सिरप थी। ये 3 सिरप दी थी मेरे को। जैसा कि दावा किया जा रहा है कि ये सिरप नहीं हमारे पास है ही नहीं, तो आपको ये गांव के सरकारी अस्पताल से दी गई थी? ये डिस्पेंसरी पे से दी गई थी और हमारे साथ में और भी लेके आए थे गाँव के। हम खांसी जुकाम दिखाने गए थे तो 3 सिरप दी थी और 6 गोली दी थी। तो ये सिरप पिवा दी तो बच्चा 2.5 ml पिवाई थी इसमें से तीनों बच्चा को। तो बच्चा सोते की सोते धरे रह गए, 2 ने तो उल्टी कर दी और एक धरे की धरा रह गया हमारा बच्चा। क्या कहेंगे उन लोगों को जो झूठ बोल रहे हैं, आरोप लगा रहे हैं कि सीसी से कोई मौत नहीं? यही सिरप है और यही हमारे सामने दी थी, और भी औरत है। कफ सिरपमुळे लहानग्यांचा जीव जात असल्यानं राजस्थान आणि मध्य प्रदेश सरकारनं या कफ सिरपवर बंदी घातली आहे। महत्वाची बाब म्हणजे सरकारच्याच योजनेतून या औषधांचा पुरवठा केला जातो। डेक्स्ट्रोमॅथॉर्फन या कफ सिरपची निर्माती कंपनी कॅसन फार्माच्या औषधांच्या चौकशीचे आदेश मध्य प्रदेश आणि राजस्थान सरकारनं दिले आहेत। मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये मुलांच्या मृत्यूनं खळबळ माजल्यानंतर केंद्रीय आरोग्य मंत्रालयानंही त्याची दखल घेतली। चौकशीची जबाबदारी राज्याच्या अन्न आणि औषध प्रशासन विभागाकडे दिली आहे। चौकशी अहवाल लवकरच राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडे सादर केला जाईल। पण सरकारी योजनेतील औषधांमुळे चिमुकल्यांचे जीव जात असतील तर याला जबाबदार कोण? निकृष्ट दर्जाच्या आणि खराब औषधांचा पुरवठा करणाऱ्यांवर काय कारवाई होणार?
आमच्या लेकरांना न्याय मिळणार का असा सवाल त्या 11 निष्पाप जीवांचे आईबाप विचारतायत. ब्युरो रिपोर्ट, NDTV मराठी.